अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। करे एहसान माई दुनिया देखावेली। बोले बतियावे अउरी चले भी सिखावेली। करे एहसान माई दुनिया देखावेली। बोले बतियावे अउरी चले भी सिखावेली। मिली जाई अन धन मिली सुख पूरा। माई के दुलार बिना सब कुछ अधूरा। मिल जाई अन धन मिली सुख पूरा। माई के दुलार बिना सब कुछ अधूरा। अचरा ओढ़ा के हो दूधवा पियाई एगो माई बिना। अचरा ओढ़ा के हो दूधवा पियाई एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। 9 माह कोखिया में रखलू सहेज के। देहलू जन्मवा माई सारा सुख तेज के। 9 माह कोखिया में रखलू सहेज के। देहलू जन्मवा माई सारा सुख तेज के। कैसे गिनाई तोहर केतना उपकार बा। रोम रोम माई हो तोहार कर्जदार बा। कैसे गिनाई तोहार केतना उपकार बा। रोम रोम माई हो तोहार कर्जदार बा। कई के जीवतियाऊ मिरिया बढ़ाई एगो माई बिना। कई के जीवतियाऊ मिरिया बढ़ाई एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। कैसे करे जावा जुड़ाइए बहनी एगो माई बिना। सब भैया बहनी माई से बढ़ के दुनिया में क्यों ना है। आपो लोग तो अपने माई के मानत हुई हैं। जे अपने माई के मानत हुई हैं तनी हमारे वीडियो को लाइक कर दियो, चैनलवा का सब्सक्राइब कर दियो और गीतिया कैसन लाग तनी कमेंटवा करके जरूर बताओ।